जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ी समाचार म आप मन के स्वागत हे। झारखंड के चक्रधरपुर म ट्रेन हादसा हो हे। हावड़ा मुंबई मेल ट्रेन के 18 डब्बा पटरी ले उतर गे हे। बताय जात हे, मालगाड़ी से टकरा के मुंबई हावड़ा मेल म हादसा हो हे। हादसा म एक के मौत बताय जात हे अउ कई लोग घायल के खबर आत हे। अभी भी बचाव कार्य जारी हे। मुंबई हावड़ा मेल लाइन अभी कुछ समय के लिए बंद रही। ये ट्रेन रायपुर बिलासपुर ले होके गुजरत रहिस हे, जेकर ले आज रायपुर बिलासपुर से आने जाने वाला ट्रेन देरी से चलही। औद्योगिक बिजली दर म बढ़ोतरी के विरोध म 200 से जादा स्टील, स्पंज आयरन अउ रोलिंग के फैक्ट्री कल रात से बंद हे। फैक्ट्री बंद होए के सीधा असर लोहा अउ स्टील ऊपर पड़ही। दावा करे जात हे कि 2 से 4 दिन बाद स्टील अउ लोहा के कीमत 10 प्रतिशत तक बढ़ सकत हे। दरअसल मामला ये हरे कि पहिली कांग्रेस के सरकार रहिस हे, तेन ह 6 रुपया प्रति यूनिट म बिजली मिलय, जेन ल भाजपा सरकार आए के बाद 7 रुपया 60 पैसा हो गे हे। बताय जात हे, पिछले 8 से 10 साल म बिजली के इतना बढ़ोतरी नइ होय, जितना ए दरी होय हे। सरकार के राजस्व बढ़ाए बर बिजली दर म बढ़ोतरी करे गे हे। रायपुर, बिलासपुर समेत प्रदेश के नौ शहर म 378 सिटी बस चलत रहिस हे, लेकिन अभी वर्तमान म 272 बस कबाड़ हो गे हे। एखर सेती शहर म मात्र अभी 106 सिटी बस चलत हे। सरकार कहात हे, जल्द ही नया ई-बस चालू करे जाही। फंड मिले हे, फेर बस के खरीदारी नइ होय हे। रायपुर ल 1 करोड़ 24 लाख, बिलासपुर ल 88 लाख, रायगढ़ ल 1 करोड़ 66 लाख रुपया आवंटित करे गे हे, लेकिन निगम ह पिछले 5 साल म एक भी बस खरीदे नइ हे।